इहो मगदास के न बुझाला ना आ जबे ना तबे फोन करके लागे नी कहे कि आ मम्मी हे जाव तो हो जाव कैसे कैसे अभी उनका मामा घर ही रहलन कह के तो इने बहाना करके कि जतन तन पेट खराब भइल बा जी। हाँ अगर पीछे पीछे गलती से आइयो गई न तो हम बढ़िया निबर जाई बड़ा बढ़िया से। हाँ अब माँ कहे नी कि सीधा घर में चल आवल करी। अब बताइए ना आधा रास्ता गांव में आवत तनी और ना जी तो केहू देखे तो ना कहिए कि फलाना के भगिना है तरिया ला गइल घरवा ना गइल सिया। लेकिन समझस तब न बेटा खाली अपने मन का करलन का आजकल के नौजवानों से तनी डर लागेला हो इख बिख बोले में कुछ गलती मतलब निकाल ली लो तो वो लेवे के देवे पड़ जाई झूठो। देखा घर से निकलत कहीं कि फोन लगा दिहलन। हेलो का जी राम अरे वही जब बेडवा एथिया पर रखले बानी पानी चाहे चाहे उठ के लेके तन पी ली। अभी मैंने घर से निकली है ना कि तल हम पहुंचे हो गनी लौट तनी ना चले रखी दिमाग ना खराब करनी हमार खीसे बढ़ जाला खाली जब एको एक तिल नजरी से दूर मत जाए झला के भलवानी ये मेहरारू वाला ठीक पहले के केहू और या तक झक करो निकले द और अब इंतजार रानी पिपरा के छाव में मिले खातिया जई हो बलमुआ के गांव में। यार का यार कहाँ लगता कि हमार सार और का के पूछत हो कि यार कहाँ तेजिका का करे आइलो चिन्हत हो का भी हमके हां चिन्हत हो चिन्हत हो कब हां तब हाथ मिलावा बोला का समाचार बा ठीक है देब नहीं हाँ तब निकल कहाँ से हम ताव में बानी ये मर्द मामला का हंसत का हो साला बुझाता कि सब छक के हकारे कुछ ना अगर मामी आज हो ना पक्का कहतनी इतना प्यार कर जितना मामा ना कहले हम उतना हम प्यार कर पूरा मामी एकदम आघा जी हम कह दिले बानी कि पीपरे तो बानी जल्दी आओ प्यार कह के झट से भाग गाँव पर घरे ना जी भो ना तो नाना और बना जा मामा बना पकड़ा ना जाई। हाँ खताना लेट हो गई अभी अली ना दोपहरिया बा सर एगो के कोना आके नाच चिहारता कहता कि चिन्हत तो चिन्ह के का करबे कुछ उखड़बे हमार अरे माही पड़ा खुश रही जी प्रणाम करके अपमान करे नी का हमार का करी कतलो लाजवाब देवे नी प्रणाम करके कहानी मोगदस हेजल आ गइल बा हाँ। त घरवा ना जीती घरवा चाहिए मामा का के शौक हो जाई मामा का शौक हेजा मामा देखिन तो कितना बवाल हुई ना सोचनी एजा मामा हां बता काल वालू का की जात है हेजा बता के ली अब महीना में 2-3 हफ्ता तो हम पेटे खराब के बहाना करे के पड़त हवे। हां त ई बताई का कर मम्मी देखो तारा ना हमर रहिए ना जाला हो तेरा से इतना हमर प्यार हो गेल बा ना पूछो मत पूरा एकदम दिल से है ना हम मेहरारू है तो कह के कहा के मामा कहा के मामी अब मेहरानू ना ना पहले तू बालू ना काम चलावे खातिर। हाँ तो देखी अगर हमारा रहते बियाह हो गई हाँ तो समझी कि कैसे दिन लड़किया के गोली मारला सन हम लड़का के गोली मारेनी हमरा के गोली मार देबू मार दे ठीक है मामा बियाह ना करब लेकिन हमरे एगो शर्त बा कि आज ले तू मामा के ना देबू एकदम ना जीरन मामा से हेस से हम दूरी रहेला ठीक बा उनकरा पंजरा सटियो मत तू हाय ना खूनिया तो छुए ना पावेला एगो बार काम कर ना तो दूर के बैठा गाड़ी पर चलो भाग चले के बोल की आई मोगदास पक ये हाँ, हो गई ओते जतियो इज्जतिया कुल जाई त कैसे चल जाई काहे ना जाई हैं पता चली तब ना कि लेके भागल बाबू है आ ये मर दे देखी रौरा गांव की इज्जत अलग जाई के फलाना अपना मम्मी के लेके भागल। हां हमार ससुरा में सोर हो जाई नगर में हो जाई अरे तो कोई जानी 3-4 जगह सोर कर बढ़िया कैसे चले ना तो कोई जानी तब ना हो ना को घर जाते नहीं हम दिल्ली कमाए लो फैक्ट्री में है ना रहला त अपन बचा ले हम डर मामा ले का कह के जाई हम जाते नहीं ऑस्ट्रेलिया कमाए नहीं तो बतिया सही है तब पकड़ा गनी ना तब मामी बोली चुमा हुआ दो कि हरिया दिमाग हो गया बनी लोक में मुंह सुखाता ओ चुमा का है पूरा शरीरे और बची तो को एगो चुमा के जानता वे एगो बेटा रहला लइका ही करत रहला हिनिया हां ओ ये महीना ते चिंतन रहला कहता चिन्हत नहीं लेकिन हंसत हमके बुझाता ना मागू बाबू छक्का बा भगवान कहीं जाके ना मामा ले कोई मत देओ मामा ले का कही मामा को चिन्हता कि हमरा के चिन्हता हम बतइबो ना कनी कि हिंकारा घर के आनी हां हां लेकिन जरूर कहता चिन्हता कहन कह मत देबे मामी इहो डर लगता अरे हमर तो बहुत
पसीना छूटे लगल जी सुन के बतिए। का पसीना छूटे लागल? अरे उ ना कहीं देखे में पागल सनका लेखा लागत रही करत रहल। पागल सन कहा लेखा ना रहे। छोड़ो ना मामी। पाजान के जे ना बोलेला उहे बैल खोलेला। हाँ ई सब कुल आदमी से तो छोड़ो ना हमहू खोलिए हल्दी डोली है चले। कहनी न हाँ हे से पहले कि बवाल हो जाओ जल्दी से के चली आपन काम निपटाई हमहू चलिए घरे। ठीक ये से पहले रह मामा एजा हाजिर हो जास। चली उतरी गाड़ी पर चढ़ल रहत रे पर देखो हेकरा पर चढ़ी चाहे तारा पर चढ़ी मजा अलगे आवेला। हाँ ढेर मजा आवेला ना। प्रणाम मामा। तू तो नहीं है खुश रह काहे जी होता कुछो ना जी फोन आप क्या कहता लिया का कहत रहे ना ना कहने के आवत नहीं घर से बाहरी गोड़ निकल के लागे नहीं रह बेचैन हो। ना ना ठीक बना जाना। नाना तो ठीक बना तो फिर चलिए ले परसों ना गिरे है हैं? परसों गेले तो फिर चलिए ले अरे अरे कहीं है है ना ना जात नहीं है कलानी। अब बगलिया गांव में काम रहे। आ तू कहां जात रहे नहीं है हम तो इन्हें ये आज बसी रास्ते आई में तो रही भेंट हो गेला। तो भेटा गई नहीं तो बोल ठीक दे। बता हम चलते हैं नहीं चलो मत रुको पहले ये तो हम देखा तनी कहिए ले हाल चाल का सुधर में नहीं का सुधर सर एक लड़का हमारा में हंस परत को करे में परत हंसी का चलता है भाग जीरो औरा तो पूछाइबे ना करे के कौना समय का बोले के बा का बोले के बा रोको हक एक मतलब का भागी तो ना लइको ही नहीं के ह भगना का मुंह पैसा ही हमके कुल पता बोलबो। भगिना के मुंह पर हां हमारा पता नहीं चल तू कब आवत ले कब जाता ले इकरा पता चलता है अच्छा तो तारा का कहना बा के हम नानी गांव छोड़ दही नहीं घूमू तो ओकर समय न बनावल बा समय है हम अरे जाते हफ्ता में- नाना ले कहब नानी ले कहब कि मामा हम कैसे ऐसे बोलत रह। अरे हां जी बाबा जी कह दे माइयो कह दे यहाँ कहू है बाकी है बा माइयो कहब कि हम जमीन तनी सा भाने भाने 10 गो बराबर कितना बात तमाम होला सब माइयो हाँ? बोलो। अरे भगने पैसा गलत नेचर से शक लगावते नहीं। गलत शक लगाओ तनी हां आ तू मामी हो बता ई नहीं बुझात कि हां तनी पढ़े लिखे पर ध्यान दे तनी काम धाम करे सोचा कि आए बाबा जी पढ़ ठीक पढ़ लिखम कौन चीज के जरूरत है तो बताई हम बनी न। बोलबो ना करम चढ़बो कर। ए नाती के बेटा चुप रह। ना कहते समझाओ री का हैं? कुछ ना कहने की टाइम मिला नहीं कोनी कौन रात चीज के जरूरत नहीं कहने के हमसे ना फालतू बोलनी फालतू बोलता नहीं तो साइंस है कौन सी बतिया तली कहने के तन पढ़े लिखे में मन लगाई है तो हमरा गर्लफ्रेंड कहाला ए पता मामा जब वो तने के दिमाग रही पानी ना पूछबो हे जे सियोना में आइले वाला पानी पिए के जगह पर ठीक घर से बात बताओ ना अइहा हमर गाना चल घरवा आ पानी नहीं पीले सांझी के चलियो सांझे का रात भर रहम ना मामी अरे का मुर्गा उर्गा लिए बनाई जी खाई जी रह जी। मुर्गा मछली बना जी नदी का मछली मुड़िया हते हते खियाई अब तो महीना में 18 दिन तो मुर्गे मछली बनाते पहुंचले रहता का करी अब 12 दिन बिहाया हो गया सिखा आजी रोरा कहां लग देखे कहल जा के मेहरारू रोकेली सके ननद के हई चीज मत दी हई चीज रोरा त खुश होके चाहे के मेहरारू ऐसा नहीं खे रोरा त 2-4 हजार निकाल ना के ना देखे ले जा बहिने के दे जरूरत नहीं जमावत है तो जा आज के बाद ताजदार कोई भी ना कर। ये कहीं भगिना के बिगड़ भी का बिगड़ बीजी ओ बिगड़ मन बिगाड़ दन बेटा हुआ के नहीं, आज कैसे बिगड़ जाला आज के बाद इनका द्वार कोई भी ना पढ़े कर। देता ली ना लिखे देता ली ना कमाई देता ली देखत नहीं मत पड़ा जी रोज रोज आई लोग के चुमा दे ये सुनल चाहते नहीं। ठीक बा चल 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 दी कहां छ चल घरे चल पानी उनी पी ले तो रही अब जइहे मत कड़िया के चबिया दा कहां निकलला हम कहाँ चाबी ले ले हैं के निकाल लेलस आइल वाला तू लेके चाबी हम निकाल देनी हम तो अभी इत्तेफाक से आवत देखनी तो लागल बड़ा सन लइका ना लेके भाग गेल हां के जान हम ऐसे से ए मौका दस डोले बनी अपन पिछवाड़ा में चल तनी सहू सीख तनी पढ़े लिखे पर ध्यान अरे का करता नहीं हो अभी हवो ना होई का अच्छा करता देखी बियाह सोचते कौन नहीं जरूरत सुनी है? रोजन सोच गलत सोचते नहीं सब गलती बावे ठीक ओकरी बादर और सोचते नहीं तो क्षमा करी हम सोचत कुछ नहीं छी चले दो तो मान लो सहू लगबे करी लेकिन हम ई कहत नहीं कि ओकर जिंदगी मत खराब करू तनी देखो हम सच सच बता दे जो कहे के मतलब का कि हमरा ए मामी रुको सच सच बता दे 4 हाल खाली भइल बा हम जाता चार हरी भइल बा एक दिन में ना नहीं हां उतना दिन में हट मिला जुला के हफ्ता में चार चल हम चल नहीं ठीक है नहीं आई है ना ना हम जात नहीं माई ले कहो कि मामा हम कैसे ऐसे बोलत रह क्या ना बोलत हवा ना ना रोक बिगड़ बे तू बिगड़े कितना तू पढ़े ठेका लिखे नहीं पढ़े लिखे तू बोलत रह ऐसे से जात नहीं माई ले कह चल चल खाली चल पानी चल ना मन गई रोयन चाहत नहीं भगावल अब चाप चाप करे जब ठंडा पड़ गईल हां वाईफाई पानी के बाद हमें कई बेर तो बोलले पानी भागेला रात भर के बाद फिर दौड़ चलियो मैंने बोला ली फिर अतिया के फोन करके छोड़ जाए दी मन बिगड़ के बहुत चली का मन बिगड़ गई बे